हसदेव अरण्य ला बचाए बर 300 किलोमीटर ले जादा के पदयात्रा कर रायपुर पहुंचे आदिवासी मन संग सीएम भूपेश बघेल करिस भेंट। सीएम कहिस, लेमरू एलिफेंट रिजर्व के क्षेत्र 1995 वर्ग किलोमीटर ले नइ होवय कम। भाजपा के वरिष्ठ नेता मूलचंद खंडेलवाल के होइस निधन। 85 बछर के मूलचंद खंडेलवाल अस्वस्थता के कारण अपोलो म रहिस भर्ती। कांग्रेस के गढ़ कहे जाए वाले बिलासपुर म भाजपा के परचम लहराए म रहिस प्रमुख योगदान। अब प्रदेश के राजकीय गमछा ले होए करही अतिथि मन के स्वागत। सीएम भूपेश बघेल राजकीय गमछा के करिस लोकार्पण। राज्य के बुनकर अउ गोदना कलाकार मन द्वारा तियार करे गए गमछा म राजकीय पक्षी, मांदर, राजकीय पशु, लोक नृत्य अउ कई छत्तीसगढ़ के प्रतीक हे अंकित। जशपुर जिला म चार पहाड़ी कोरवा मन के मौत होए म नेता प्रतिपक्ष जताइस दुख। कहिस, राष्ट्रपति के दत्तक पुत्र मन के मौत होना हे चिंतनीय। कांकेर के नरहरपुर वन परिक्षेत्र म एक महिला के होइस दर्दनाक मौत। खेत म जुड़े मकान म सोए महिला ला तेंदुआ बनाइस अपन शिकार। दू भाग म मिलिस महिला के शव। क्षेत्र म दिखत हे दहशत के माहौल। माओवादी संगठन ल लगिस बड़का झटका। शीर्ष नेता अक्की राजू उर्फ आरके होइस बीमारी के शिकार। अज्ञात बीमारी ले होइस मौत। बेहद तेज दिमाग रखइया रामकृष्णन रहिस माओवादी मन के प्रमुख रणनीतिकार। सोशल मीडिया म वायरल होवत मंत्री अनिला भेड़िया के दारू पिए वाले बयान ऊपर अनिला भेड़िया के आइस बयान। खंडन करत हुए कहिस, मोर बयान ल तोड़ मरोड़ के करे जावत हे पेश। रायपुर के नवाकार ज्वेलर्स म होए चोरी के मामला म चोर के माल चंडाल खाए वाले कहावत होवत हे सच। 55 लाख के गहना ल दबाए जाए के झारखंड पुलिस ऊपर लगिस आरोप। नवरात्र म 9 दिन दुर्गा प्रतिमा स्थापना पूजन के बाद अब शुरू होइस माता विसर्जन के सिलसिला। जसगीत, मांदर के थाप के संग नम आंखी ले दिए जात हे माता ल विदाई। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ, छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।